सूरजपुरिया आज भैया ई पवरिया चलत माने आज होली गीत गावे। भैया हमारे गाना के अगर जो कहीं गलती हो जाए तो भैया आप लोग से हाथ को जोड़ के विनती करत नहीं कि हमके क्षमा करब। और हमारे चैनल के राधे राधे म्यूजिकल ग्रुप हमारे स्टूडियो के माध्यम से तनी वो चैनल के हमारे सब्सक्राइब और लाइक और शेयर जरूर करब। तो भैया हो एक जानी के मारा जौन बारे की बहारा बारे ए हसनैन बाबू सुनत हवा ना सुनत हई एक जानी के मारा जौन बारे की बहारा बारे आ देवर बाबू जौन बारे की घरे बारे तो मेहरारू को फोन लगा के अपने मर्दा से कहत ने का कहत हवे चलल बाटे होली के बहारावा हो सैया वाली जैसे आ जा चलल बाटे होली का बहारावा हो सैया चलही से आ हो चलल बाटे होली का बहारावा हो सैया चलही से आ अरे जल्दी से आ जाए राजा जल्दी से आ जा चलही से आ जा सैया चलही से आ जा हो चलही से आ जा राजा चलही से आ जा राजा तेरा रंगवा डाली हो राजा जल्दी से आ जा तोरा रंगवा डाला रे साली हो सैया चलही से आ जा राजा रंगवा तेरा डाली हो सैया चलही से आ जा अरे जल्दी से आ जा बलमुआ जल्दी से ओ जल्दी से आ जा राजा जल्दी से आ जा हो जल्दी से आ जा रैया जल्दी से आ ए जल्दी से आ जा सैया जल्दी से आ जा डाली हो सैया जल्दी से आ खिलाड़ी बा कही के तू कैला बलमुआ फागुने में आईबा अरे कही के तू कैला बलमुआ फागुने में आईबा कही के तू कैला बलमुआ फागुने में आईबा साड़ी आज ले गया हो राजा जल्दी से आ जल्दी से आजा करे जा जल्दी से आजा हो रोजा रोजा देखिला सपनावा हो राजू जहलही से रोजा रोजा देखिला सपनावा हो सैया जल्दी से आ और भैया जान गइला का कहतरी और जान गइला भैया का कहतरी कौन भाव में कहतरी अपने बलमुआ से खूब हाथ खेल के फोन पे बतियावत हई का कहतरी उनके धमकी देतरी फागुन के महीना में कैसे धमकी देतई अरे ना त तू घरे अइबा नैहर चाली जाई ओ नाही तू ही घरे अइबा नैहर चली जाई हो नैहर चली जाई हो नैहर चली जाई ओ हाथी माल के रही जाई बा हो राजा जल्दी से आ ओ हाथ मारे
बाटे। हाँ ए हसनैन बाबू सुनात बा हो। हाँ सुना तो भैया बोलत जा। जैसे आजकल के मेहरारू के पैदाइश होत बाटे तो 1.5 महीना तक सोठ बैतरा मेहरारू पिएली जरूरी हाँ। होला। और ओकर दर्द जोन बाटे कि बड़किए माई जाने ली बाकी दूसर के हु ना जाने हो तब कैसे कहत रही जान गए ना। कैसे कहेली? अरे घोरा घोरा पिए ले हारा दिया हो कोई दर्द ना जा। घोरा घोरा पिए ले हो रदिया हो कोई दर्द ना जा। घोरा घोरा पिए ले हो रदिया हो कोई दर्द ना जा। मेहररुआ जोन बाटे बड़की दे दुनिया कहती है अपन देवरनिया से कहत रहे। यह बतिया कहतिया। का कहतिया हो अरे घोरा घोरा पिए ले हारा दिया हो कोई दर्द ना जा। घोरा घोरा पिए ले हो रदिया हो कोई दर्द ना जा। घोरा घोरा पिए ले हो रदिया हो कोई दर्द ना जा। दर्द जाने लड़कवा के माई दर्द जाने लड़कवा का माई दर्द जाने लड़कवा का माई दर्द जाने ओकर बड़ा पिया माई दर्द जाने ओकर बड़ा की माई दर्द जाने ओकर बड़ा की माई। कहतिया बड़की जो कहतिया कि उ दर्द के मर्तबा हुए जानी कि जो पहले आई लेनी घर बंदे हाँ मगर ए भैया जान गई ना का हो एमे बड़ा छाव बा। कौन हो अच्छा हो। आजकल के मेहरारू जोन बाड़ी हाँ भगवान ने बतावत नहीं कि आजकल के मेहरारू बाड़ी पेटे में लव लड़का पड़ गइल बा। हाँ आ जहाँ लड़का 1 महीना का होत बाटे तो डॉक्टर साहब के लगे जात बड़ी जा। हाँ हाँ। तो डॉक्टर साहब से कहता हाँ। डॉक्टर साहब ये बतावत हमें कि 1 महीना का लड़का जोन बाटे कि बहुत कमजोर है। हाँ हो गया। अरे भैया बतावा 1 महीना का लड़का कोनो हेल्थ ठगर ना न रही 9 महीना का लड़का तो है सही ना। हो तो हाथ बात सही हो। अरे भैया आजकल के आधा बीमारी तो डॉक्टर साहब लोग बना देता हमें। बढ़ा देता लोग। कहत हमें कि आटा नहीं सानना हाँ। पानी नहीं चलाना हाँ। सीढ़ी पर न चढ़ना कमाल बा। खाली बेड पर रेस्ट करना है। हाँ। बेड पर रेस्ट जब हो जाता बाटे 8-9 महीना ना हाँ। तो फिर अस्पताल में जाते बाटे तो मालूम है का होता। का होता हो वह डॉक्टर साहब कहत हमें कि लड़का जो है उल्टा हो गया है। बैंड हो गया है। अरे वो बैंड अच्छा बैंड हो गया है। बैंड हो गया। डॉक्टर साहब बोल रहे हैं कि लड़का बैंड हो गया है अब तो ऑपरेशन करना पड़ेगा। हाँ ए भैया आजकल के जमाना में गरीबी माहौल बटे भैया को जब मौका आ जाता बाटे तो आदमी जो बाटे भैया लोग कर्जा कौड़ी लेके अपने पतोहे की डिलीवरी केहू तरह करा करावे देते के पड़ता। तब मगर भैया हमारे गनवा के माध्यम से का चढ़ता है। का कहेला? अरे की दर्द जाने लड़कवा के माई की दर्द जाने लड़कवा का माई की दर्द जाने लड़कवा का माई की दर्द जाने ओकर बड़ा किया माई की दर्द जाने ओकर बड़ा की माई की दर्द जाने ओकर बड़ा की माई। अरे वही रे पीरा के ए भैया का हो हमार बतिया समझत हवन हो भैया तू हो हाँ मेहररुआ कहतिया का कहतिया भाव में कहतिया भैया कौने भाव में हो? अरे वही रे पीरा के दर्दोना हो बोले पीरा के लनवा हो कोई दर्दोना जा। अरे बोले पीरा के लनवा हो कोई दर्दोना अब का भैया पीरा के लनवा हो कोई दर्दोना जा। ए बोले पीरा के लनवा हो कोई दर्दोना अगर भैया एगो बतिया जौड़ी बजाने के लगा है जब दर्द होके लगत बा मेहरारू के तई जान ली हन नहीं हरे में ना जाई है डिलीवरी करावे बाबा बाबा। मेहरारू जो है ना हाँ। नहीं हरे में ना जाई है काहे हो? बतावा तनी काहे। अरे दर्द
मारे वो सरवे में सुताली दर्द के मारे वो तरवे में सुताली दर्द के मारे वो तरवे में सुताली दर्द के मारे नैहरो ना गयली दर्द के मारे नहीं हरवो ना जाली दर्द के मारे नहीं हरवो ना जाली दर्द के मारे वो सरवे में सुताली दर्द के मारे वो तरवे में सुताली दर्द के मारे वो तरवे में सुताली दर्द के मारे नैहरो ना गयली दर्द के मारे नहीं हरवो ना जाली दर्द के मारे नहीं हरवो ना जाली वही रे पीरा के ललनावा हो कोई दर्दो ना जाने पहिले पीरा का ललनमा हो कोई दर्दो ना जाने अरे वही रे पीरा का ललनमा हो कोई दर्दो ना जाने भैया जब दर्दिया हो तो बाटे तो जान के लो आजकल के मेहररुआ जोन बाटे कि नैहरे फोन लगा देत हई सुना तारा ए हसनैन बाबू अरे सुना थे भैया मेहररुआ जोन बाटे कि अपन नैहरे अपन माई के फोन लगा देत हई हाँ तब माईए जोन बाटे के फोन उठा के अपन बेटी के खूब बढ़िया से समझा देत हई हाँ ए चाची लोगन तू हमके गरिए हजा मती न तो कहिए कि हम का कहत हई हमरे बतिया के बुझा ना त मनी ह सिखा दे तड़ी के हम हमारे होखे वाला बाटे तो ओही जोन बाटे गुदगुदी होयत बा वाह, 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 मालूम वाह। नहीं हरवा के लोग का सिखावता सिखावत तो हता ये कि ए बेटी देख तू जोन बाटे मधुबन चाहे सिपा चाहे लालनपुर चाहे बहुरियावा चाहे बोझी के दवाई नत करी है ऐसे बढ़िया बाटे कि तू आजमगढ़ सीधे भैया जाई करी हां का कहतिया भैया हाँ का कहेली नहीं हरवो ना जाली दर्द के मारे नहीं हरवो ना जाली यह कहते मालूम है का कहत हई यह कहत हई का कैसे कहत हई भैया अरे मधुबन चली जइहा चाहे सूरज पूरा जइहा अरे जइहा चाहे सूरज पूरा जइहा मधुबन चली जइहा चाहे सूरज पूरा जइहा अरे सूरज पूरा जइहा चाहे रसुल पूरा जइहा सूरज पूरा जइहा चाहे रसूल पूरा जइहा सूरज पूरा जइहा चाहे रसूल पूरा जइहा अरे मधुबन चली जइहा चाहे सिपाहा चला जइहा मधुबन चली जइहा सिपाह चली जइहा मधुबन चली जइहा सिपाह चली जइहा अरे सूरजपुर के दावा ले ले आइहा हो आई दर्दो ना जहाँ दवाई के आइहा हो कोई दर्द ना जाने सूरज पूरा दवा लेके आइहा हो कोई दर्द ना जाने सूरजपुर के दावा जा ले ले आइहा हो कोई दर्दो ना जहाँ सूरज पूरा दवा लेके आइहा हो कोई दर्द ना जाने सूरज पूरा दवा लेके आइहा हो कोई दर्द ना जाने लास्ट में भैया और देखा का होत बा आ कौने हिसाब से भइल बा देखा जइहा कैसे कहत भैया अरे दर्द के मारे वो सारो न बहारा मारे वो सरवे में जाली दर्द के मारे वो सरवे में जाली अरे दर्द के मारे वो सारो न बहारे दर्द के मारे वो सरवे में बहार दर्द के मारे वो सरवे में बहार और भैया देखा है आगे आगे का कहत हमें आहो अरे टेनी भाई अरे
तेली भाई कहता आजा बाड़े हो कोई कर दो न जाने भाई